तमर दादा जेन दिन मते बियाह हेले घर जुगुआ करी देइछ आ जाई करी गोगस्ट रे अछन आ आज बोले तमर दादा घर के आसबे जे मैं विश्वास करबे काना के देखि करी विश्वास करलो तमर दादा के देखि गुलो न मुझे एंता तो केते हसबे मुई तोर दादा है बोलबे विश्वास करबो हां आर का केटा करबो तमे हेले बाबा तो तमर दादा केते दिन घरे नै न जे भाई हो आ गया अमर राधा भिड़े पको चोर नहीं गया ए नानी आमे हंता विश्वास नहीं कोन बनी तमर दादा कही करी जाइछ नहीं जानला नहीं चिन्हला लोग के घर के नहीं ढुकाबो नंद भाउज जुड़े अछ आजकल कथा तो सब जानी छ बोली करी कही करी जाइछ सती लगी बोली करी आमे जे भी एई चलता को कथाटे पसरामा कही पारले विश्वास करमा जे तमर दादा बोल नहीं किनी ए ननी लो जाई पचारो ए वाह बनी मोर जाई पचारो আর যদি তোমার দাদা হেলা কহি দেবে মোর উত্তর আর যদি তোমার দাদা হেলা কহি দেবে মোর আনসার ননি মোর যাই পচার বনি মোর যাই পচার से केंदुवाड़ी कथाटे पचरे देख माने के अरे हाथर केंदु पहाड़ केते लंबा केते अंगुलम केते लंबा केते अंगुलम इमा हाथर केंदु पहाड़ केते लंबा केते अंगुला केते लंबा केते अंगुला मामो खाली केंदुबाड़ीर कथाटे पसराले हेइ जिबा बोली गुल भाई भाबुथिबे आमा निनिर दादा केतेटा जिनिस सुले हे संधि हे जानिस मुड़े पगड़ी बांधी हेस सिंदूर कजल टीका दे हेस बेके फूलमाला पिनी दिस हैं ई सब कथा गुटे गुटे करे बुझाबे आर गुटे कथा काना मनि निर दादा केनता होन जानिछ टिटला गडर गो भाई रंग हे गो वाह रंग अरे कांजे हेलो न पुंसक एनी निर दादा हेले कहि देब त गो मनिर दादा हेले कहि देब त भलो जे बाबू बीमार के लुकई जुजे हो आ गया तुम्हें तुम्हारे हिसाब से तुम रहो बेबल लुकई तो रे अरे कांजे हेलो न पुंसक एनी निर दादा हेले कहि देब त गो बनिर दादा हेले कहि देब त जदि तमे निर दादा कहि देब मोर उत्तर आर जदि तमे निर दादा कहि देब मोर आंसर ननी मोर जाई पचार बनी मोर जाई पचार कथा जतर भी गुटा गुटा करे बुझे देले मैं विश्वास करबी जे निनिर दादा आसी जन ओ मोक शिरगुरु राधा मु चंद्रा पचरे छन हमें कहि दमा सभा गुटे काना बाबू सभा गुटे होचे समुद्र है केते भूल भी हवा केते भल भी हवा केते पीपल मुड़ा आमर बंगमुड़ा पीपल मुड़ार साज्ञा आसी आमर राधा पानी चंद्रसेना ढुलिया को 200 टंका पुरस्कृत करछंती भगवान मंगल करंती बुलान के बाद हरि बोलो जय मां पथे दुर्गा सदा सर्वदा आज्ञा मंगल करंती बुलान के बाद हरि बोलो एही ग्रामर मंगल हो बुलान के बाद हरि बोलो दातांकर मनस्कामना पूर्ण हो बुलान के बाद हरि बोलो भक्त मानकर मनवांछा पूर्ण हो बुलान के बाद हरि बोलो होय हो आज्ञा सेथिले कहसन बाबू आ अरे ज्ञानी सिना जाने ज्ञान मार्ग कथा मूर्ख की पारिब कही आ रंबा
ବାଗି ଜାଣିବ କୂଳର ସ୍ୱାଦ କୁକୁର ଖାଉଛି ଦହି ଆମେ ପରା କୁକୁର ରେ ମା ଶୁଣ ତ ତୁମେ କୁକୁର ବି ନେଇ ସେ আরে এটা হেলা তোমা যদি নিজের মনুষ্যকে যদি প্রশ্ন করুছ বলে সংসার চলবাকে কেন মা মানে আগো আমার নিনির দাদা কহি করি যাইছ নাই জানলা নাই চিনলা লোকে ঘরকে নাই ঢুকাবো বলি আমি প্রশ্ন করিছ জানিছ বলে কহ আর নাই জানি বলে পেন্ডিং কাটন না সুই হয় হয় আজ্ঞা ডড় বলে তো কোনা জানিছ যাহা বি জানিথিমা লাইনে জিমা আর ভড় বলে জানিছ খালি সম্বলপুরি যাবতীয় কথা কহলে তাকে ভড় বলছন দেখলো চৌপতি গেলার বলে আজ্ঞা কাম বলে জানলো হ্যাঁ সেটা তো খারাপ ওয়ার্ড নিছে সেন্তা কথা আরে সত্য যুগ লোক মানে থিলে 14 হাত ত্রেতারে হইলে যে 10.5 হাত আর দ্বাপর যুগর লোকে হেলে 7 হাত হেলে কলি যুগ আরে কলি যুগ নর মানে 3.5 হাত সুজনর আর বুঝি দেখ দিব্য সমাচার সুজনর सब मनुष्य समान नहीं नो और सब गछे चंदन भी नहीं नो का बोलछो आगो आदि कर ऋषिद्र जात प्रजापति पागुड़ी देले तो अश्विनी कुमार देले तिजोरी बृहस्पति ताकु थिले तयारी गो ब्रह्मा नरसिंह को देले अरे हे बाबा गोटी मोर जगते विख्यात बांधिनु सर्व गो पाले गो राधी के मोर बांधिनु सर्व गो उड़े बांधिलु सर्वग उड़ग राधिके बांधिलु सर्वग पाले आगर सकदम्ब वृक्ष को लगी महाकांद वृक्ष थिला टी जागी कृष्ण परिता दिशे सबन गोपाले ताकु गोकुले सेवन आगो श्री समले गो बोली नाम देई अति सच्छाते खेलिले से गौड़े पूजार धना कोले बाड़ी लंबा थिला 90 आंगुल बाबू एथिरे अच्छे 60टा गुण एथिरे अच्छे 5टा गुण 16 32 छंद्र गोड़े बाड़ी खेलसु आम श्रेष्ठ देवता हेले श्री समलेई आगो सुनो गो बहर जाति गुतर गो बरगोलार हार आगो ब्रह्मा करो नाती गो अंजनार सुती और हाथे धरिछा गोविंद दुपहार सुनो गो बरगोलार हार ए दुई भाई वृंदावन जाय बाड़ी काटई और सुना थोर बाड़ी मोर कोले प्रचार सुन गो मोर बोलार हार सुन कहानी क्षीर समुद्रे बाड़ी थिला टिपुणी आगो त्रेतारे रंगा भुवन आर द्वापर जुगरे से गंधमार्दन थिले गोवर्धन गो सजनी तेणु कोली रे गौड़े धइलु जान चंद्रसेना बुढ़ा नपुंसक हेले निजे
টিকে সর করো তোমার লাগে বলি করে আজ মতো সংসার জাগে লোক এই গো মই কা কলি গো তোমার লাগি বলছ যে বলি বলছো বিন্দোস্তি দোষ দউ চন্দা খুজা গো দোস্তি হাত্তা তো কথা এই গো কান্দা কলি এ কহ তো কা কলি যে আরে সজনি রে সজনি শুনা মোর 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 বেদনা আগো যারো অভিশাপ হেতু মুই তো নপুংসক হেলি সিনা কাহার সাপিয়ারু আগো যারো অভিশাপ হেতু নপুংসক হেলি সিনা সজনি গো শুনা মোর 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 বেদনা নীলসেনী আর গঙ্গা কুলে সে সজনী আগত পকরু থিলে পুনি আর দেখি তো রূপ যৌবন কামরে মুহেলি মনা আগা বাবু কাম হইলে শুনলো তোমার লাগি তুমি নপুংসক হইতিনি বইলে হেলে ইহা দেখেন পয়েন্টটা কইলে শুনলো দেখি তো রূপ যৌবন কামরে মুই হেনি বড়া শুনো তো পরের জীব কানা সস্তা পড়িছে তুমি দেখি করি লুহে মর বজে মুই তো ছাড়ি দেমি ভগবান এক দুইটা দিছে কা হেলা যে দেখবার লাগলা টিকে দেখি দেলে যদি এতিকে এড়ে বড় যদি মুই যদি ভুগবি বলে মতে ভাল লাগবা কে হ্যাঁ সেই সময় টিকে দেখি দেলে বলি করে তুমি মতে রাগ হে করে ক্রোধ রে হেতির লাগি ছুটিয়া মুটিয়া পাপি নাই আগো নপুংসক হুয়া বলি গো সাপ দেলা সে ছইলি রে সাপ দেলা সে ছইলি পূর্বর সে বনু ঋষি গো চন্দ্রসেনা হেলি আসি মুই চন্দ্রসেনা হেলি আসি তুমি নীলসেনী রাধা সিনা হ্যাঁ তুমি নীলসেনী রাধা সিনা রে চন্দ্র বদনা রস মণ্ডনা গো নব নবীনা পচাশ পৃষ্ঠাକୁ দেখ রে 50 পৃষ্ঠাକୁ দেখ কবি নারায়ণ দাস গো করিଅଛନ୍ତି উল্লেখ রে করিଅଛନ୍ତି উল্লেখ যুগল গুরু করিলে রঞ্জনা হ্যাঁ যুগল গুরু করিলে রঞ্জনা রে রস মণ্ডনা নব নবীনা গো কুন্দর দনা পচরে ছন বাবু আমি গুটে কথা হান্তা পচরামা আমি জানতা নির্ময়া লোক কাহারি ছন জানুনি কপড় জানুনি দেখো যে কথা কে বি আমকু যদি খারাপ ভাববা বলে সে তার বিহাকে কাড়ে নি দেবার আমার ঘরকে এবার আমকু প্রশ্ন করব এটা হয় নাই পারে শুনো তো আরে তুম লাল শাড়ি থি মোর মন গোধন করন এতকি লোকে বজরা মি লাভ আরে কথা গুটে পচারুছে দেব প্রমাণ গোলা রতন আমি নাই জানি আমি আরে তুমি কেতে বড় সরে ধন আগো তুমি বাঁঝেন হইল পুড় নিজে যে एग्जाम में फेल আছো আর মতে পাস করবে বলছো কেনতা করে পাস আমি পাকে আনি নিজে আরে যে কেতে ওটা মতে বড় ছাপিলা সরে ধন তুমি বাঁঝেন হইল পুড় আরে কাহার রসরু ছুয়া কল জন্ম গোলা রতন তুমর লাল শাড়ি থি মোর মন গোধন করন কথা গুটে পচারুছে দেব প্রমাণ গোলা রতন আর কেতে বড় সরে ধন হে তুমি বাঁধন হইল পুণ আর কেতে বড় সরে ধন তুমি বাঁধন হইল পুণ কাহার রসরু ছুয়া কল জন্ম গোলা রতন কহি দেব ছুয়া পিলা মানকর নাম পুরাণ ধন
চন্দ্রসেনা বুড়া হলে নপুংসক ই সভা মধ্যে সবে জানিছন মুই মোর মা মাউসী দাদা ভাই আবল বৃদ্ধ বনিতা মানে মোর গুরুজন পিতা তুল্য সমস্ত মুই জুহার করছি মানে যদি বি চন্দ্রসেনা যদি বি নপুংসক হলে রাধা ছুয়া পিলা পাইলে কিনি মোর এই জিনিসটা জানবার আছে বাপা আর যদি भी তুমি ছয় পিলা নাই পাই বেলে মোর সঙ্গে সমান মুই তুমি তোমার কোটি কোটি সালাম কা বলছো রাধা মামু গো মুই প্রশ্ন পচরানি যে মতে কুকুর বলতি আর তুমি পচরাল তুমি ইহা যে প্রশ্ন কল মুই তোমাকে কানা তুমি মতে বাছি বাছি কহব যে মোর মন পিটাকে মুই দেখে দিমিনি কে কিটা বলি হ্যাঁ হই গো হেন্তা নাই সে আমার নিনি দাদা কই করে যাইছিলে বলি তোমাকে কথাটা পচরাই শুনো তো কহত এটা হচ্ছে কলিযুগ আরে জঞ্জাল জাল রূপণম কাল রূপণম ধীবরা সংসার সাগর রূপণম মিন রূপণম মানব আম এই মনুষ্য জন্মটা জেনা গো মামু এ পিলা বজরং এতা গলি গানা রহি করি আমার নিনির দাদা বাসি পখাল মুঠে খাইতে বেলে সিনে সরসু তর পাইতে শুনো তো সে বজরং আজ্ঞা 20 টাকা দিয়েছেন ভগবান মঙ্গল করুন বুলান দেখবার হরি বলো তাଙ୍କର চলাତ ପଥରେ ପୁଷ୍ପବୃଷ୍ଟି ହଉ ବୁଲାନ୍ତି କେବାର হরি বল ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ଶିବ ତାକୁ ଶଗଡ଼ି ବସି ଆସୁଛନ୍ତି ବୁଲାନ୍ତି କେବାର হরি বল হয় হয় আজ্ঞା কাଣ ଅଛି ଜାଣିଛ আরে বলা শুন কান পারি গুড গুড করি ই জীবন গলা বেলার কথা যেতে রে কাথে লাগি এতে মই মোর কাথে লাগি ই মায়া টিকে লাগিছে বলি করতে রে বুয়া হ্যাঁ আরে বলা শুন কান পারি গুড গুড করি ই জীবন গলা বেলার কথা যেতে রে আরে মায়া লাগিছে যে মোর বলুছু মায়া লাগিছে যে রুবা করুছু তোর জীবন থিবা যায় ঘটে মায়া লাগিছে যে মোর বলুছু জীবন থিবা যায় ঘটে বলা শুন কান পারি গুড গুড করি বলা শুন কান পারি গুড গুড করি মিঠা লাগুছে হে বলা শুন কান পারি গুড গুড করি জীবন থিবা যায় ঘটে রে মায়া লাগিছে যে মোর বলুছু জীবন থিবা যায় ঘটে আর মায়া লাগিছে যে মোর বলুছু জীবন থিবা যায় ঘটে लोग माने मरी गले ना बाबू देखुछु तो गोला बड़े लोग झुटले हे मरी जाउछु अरे जीव गले छाड़ी माया जीवा उड़ी तुई नहीं जानू किछि अरे उल्टिया खटे मुही करी नेबे नुआ लुगा खड़े ढापी जीव गले छाड़ी माया जीवा उड़ी तुई नहीं जानू किछि আর উল্টিয়া খটা মুহি করি নেবে নুয়া লুগা খড়ে ঢাপি আর মচুয়ারে বাঁধি কদেলে রপুয়া আর মচুয়ারে বাঁধি কদেলে রপুয়া আলিয়া ঝিটি মুঠে মুঠে রে আর মায়া লাগিছে যার বর বলুছু জীবন থিবা যায় ঘটে মায়া লাগিছে যার বর বলুছু মায়া লাগিছে যার উৎপথে উঁচু মায়া লাগিছে যার রূপা পড়ুছু তোর জীবন থিবা যায় ঘটে পুতুরা তোর কান্দি কান্দি করি লুহ পড়ুথিবা থিপি কে ধরে কুদেলি কে ধরে সাবেলি বুহি করি নেবে জাতি
ସମୁଦ୍ର ତର କାଦି କାଦି କରି ଲୁହ ପଡୁଥିବା ଥିପି ବକ୍ତ୍ର ତୁମେ ଜାଣି ଢୋଲ ବଜେଇ କରି ପଇସା ଧରି ଗଲେ କାହାକେ ଦେଶ ପଇସା ନିଜର ମାଇକିଣା କେ ଦେଶ ସେ ଭିତରି କେତେ ଦୂର ତକ ଯିବା ଯାଇଛୁ ଆହା ତୋର ଘରର ଘର ବାଲି କାଦି କାଦି କରି তোর ঘরের ঘর বালি কাঁদি কাঁদি করি আর তুই বটি আঠানো ঘুচে রে মায়া লাগিছে যার বর বলুছু জীবন থিবা যায় ঘটে মায়া লাগিছে যার বর বলুছু তোর জীবন থিবা যায় ঘটে মশান 12 দিন করে 12 পতরি আর 13 দিন হিসাব কিতাব পসরি আর 14 দিন রে সে গুরু চরণ সবে যাবা গুটে বাটে রে কাহার লাগি আর অলগা রাস্তা নেই না ধন দিনে জন্ম হইছু দিনে নিশ্চয় মরি যিমা আর মায়া লাগিছে যার বর বলুছু জীবন থিবা যায় ঘটে মায়া লাগিছে যার বর বলুছু মায়া লাগিছে যার উৎপাথে উছু তোর জীবন থিবা যায় ঘটে পচরে ছাড়ে কহি দে ধন রাধা গো সেটা দেখু চলে নানি মুই পরে উৎপাত হউছে মুই পরে মুই এ ন বলু ছাবু नहीं से हंता नहीं हवा बोलचे हंता हला लोग भोल नहीं से अलपा से आसो बाकी कथा मारो गुरी तुमको काना पतरे छो हां मते काना पचरे छन काना कहू जान जे पचरो नहीं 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 तुम्हें कहबार कथा काना पतरे छन पहला सदा भाबो होए जागो ओ ई कथा कहि देले सत करबे हां हां हैं हां मामो मते कहि जन मुई नहीं छाना मते देला फिर मुई फिराई देसी डबल करी होए जे काना देबो 10 टा देई दिला फिर कंतर कुड़े दे देसी फल दो हैं बोलो छकाना को फटाफट तो कहबो छबिला हे जे ना रे मां আগো মা নাই সে বাপায় এ নি নিনির দাদা কেনতাও জানিছো তোমার দাদা মোর দাদা বলছু সজি মায়াপুর রঙ ভটকা মুহা যেতে বেলে দেখলে সিগান থপ থপ থিবুছে না সিগনের কথা কহসু আর ইমা বাবাজি কে ভে জানবা করে প্রেম বিরতির কথা ইমামা কর কে ভে জানবা করে নড়িয়া কেনতা মিঠা ওচো এ মতে মাগড় বলু তো মতে কুকুর বলুছিলে কুকুর আর তোমা মাকর हां তোমা মাকর अब कुकुर मागड़ बुढ़िया আছে বুঝি मामू गो मुई बिहा नहीं करी मोर मां घरे मुई केड़े सुंदर रहिती थी बिला बिहा नहीं जे पूरा व्यर्थ है भोल से खोज दो भोल साड़ी बिंदी कार काना तुमको दिल देई छे बोली तुमको प्रेम करी छे बोली जली जाऊ छे मोर गुटा मनटा गो उड़ी जाऊ छे मोर गुटा देहरा आज्ञा आमर गुरुजन आसी आमर राधाबाणी चंद्रसेना को 60 टंका पुरस्कृत करछन्ती भगवान मंगल कर दे बुलान के बाहर हरि बोला आज्ञा को आशीर्वाद सदा सर्वदा आमर ऊपर रहु बुलान के बाहर हरि बोला तमे बाबा जी गीत गातो ने बाबा को गाते नि हला आरु केनता गो हेता तो तमे हेंता ओ हेती हेता ओ बोले नहीं पारे बाबा बागो में बाध्य करमी इमा बाबा दी के वे जानबा करे प्रेम विरह
गंभीरती कथा ई मामा करके बे जानबा करे नड़िया कांता मीठा ई माँ बाबाजी के बे जानबा करे प्रेम विरती कथा माँ करके बे जानबा करे नड़िया कांता मीठा तुमको प्रेम करी छे बोली तुमको दिल दई छे बोली जली जाऊे मोर गुटा मटा गो उड़ी जाऊे मोर गुटा दुटा जली जाऊे मोर गुटा मटा गो उड़ी जाऊे मोर गुटा दुटा जय गुरी गा गुठा डरा धर दी तो बोले हेई दिता का करी बिहाइला का करी जय गुरी से गा गुठा गा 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 हो जे के जे ई कर्मर फलटा के भोग करबा अरे मुई तो मागी आनी छे मुई गा गुठा रहमी गाय चरामी आर फिर तुमर सेवा तुमर सहित गाने मोर खराब संपर्क अछि त न किछि तो नै न जे घर में देखबार আছে कि अरे मुटा भक्त तुमर सेवा करछि ना रमा ए प्रेम नै करी थिले नै करी थी रे अधा बाट छाड़ी मते कहीं गल रे हो प्रेम नहीं कले तुई नहीं करी थी रे अधा बाट छाड़ी मते कहीं गल रे माकुइली अता लगवा के गो कुआ गाए गिट्टा प्रेम से लगवा के गो मामू खाए लीम पीता तुमको दिल दई छे बोली तुमको प्यार करी छे बोली जली जाऊ छे मोर गुटा मनता गो उड़ी जाऊ छे मोर गुटा दुटा जली जाऊ छे मोर गुटा मनता गो उड़ी जाऊ छे मोर गुटा दुटा सत करबो तुम फटाफट कहो आगो क्रोधे राधिका बोलते बाणी गो पचारी लो जेबे गो ममी भापुणी आगो क्रोधे राधिका बोलते बाणी गो पचारी लो जेबे ममी भापुणी प्रेम से आगो वृषा भानु बोली मनी जता तो इ गोप पुरे तक घर मतर जे बरियाणी चंद्रसेना राधार चंद्रसेनांकर हस्तगंठी किए पकैथिला बोलथिलो का के पकैथिले आग सुर विजय ऋषि बेदी रे वसिण आग सुर विजय ऋषि बेदी रे वसिण बेदी साले कले वेदनी निर्दादा बेदी साले कले वेद जेतेबेले चंद्रसेना के मैं विवाह करिथिले पूर्वर सभ्य लागिथिला बोली कि चंद्रसेना के आमर वृषभानु एवं चंचला से माने मते पाली पुसी करी बड़ करिथिले आर सुपक सुप्रभा हेले जे से माने मते निजे जन्म करिथिले निजर मां बुआ बोलो हां से माने मोर निजर मां बुआ हेले जेतेबेले चंद्रसेना के विवाह करी करी मोर बापा
सुपंग निके आशीर्वाद नेबार लागि जाउथिली बेले कुड़िया मारी गलो बाटे गुटे घटना घटिছে काना घटिছে तुई मते नहीं कही करी बिहा हेलो जहां भी मी तोर बापाटे जी छे नहीं मोरबार तेल बोली करी भाभी नहीं पाललू आ तू बिहा हेई देलु एचकाली भी जदर भी कहर पोजी केन भूल काम कले केनता मां बापा रिस्मी होतु बाधर इसमें हेबे हेंदा मोर बापा रिस्मी हेले जानि छ आर का बोले आगा विवाह गली कर्नाटपुरा भेटली सुपंग पिता मोहरा क्रोध मत देले गोसाप्य कामरी जानि छ बोले साप्य देले आगो पुत्री कहे बुसुल वरस जेता परे जन्मी बसुत तेणु करी मुई पुत्री कहली माँ पुत्री कहली तेणु करी मुई पुत्री कहली माँ पुत्री कहली हेले चंद्रसेना घर में केते बरस तक बांधे नहीं रही दिली जानि छ केते बरस तो मुई तो रहिली 16 बरस सुन हे नारी रस इटा कहू छे मोर गर्भवास सुन हे नारी रस कथारे का बोली আছে জানিছ काना আছে ऋषिर जे वाक्य पितर जे साप्य माँ बापा जदर भी निजर जन्म कला झीपो के साप्य दे दै छन बेले हां सेटा बूढ़ी वयस हेले लागछि है गो हेतिले काहे के साप्य ने देबो हैं हां बोलिए संता मोर बापा साप्य देथिले बोली चंद्रसेना घर में 16 बरस तक बांधे नहीं रही दिले हेले जेते बेले गुटे बुआसन टुके तार सास घरे 16 बरस रे जदर भी बांधे नहीं रहबा मोर हालत ता काना हेबा जे टिके भाबो पछा चाह पीबो काना हवा केते लोग केते कथा कहले राधा गुटे बांधनटा तार मुह देखले जोइने राधा गुटे अलक्षणी नारी बोली कर केते कथा कहले जानि छ आगे हम नहीं दियो काम करछन आर का बोले जानि छ से कथा के मी सही नहीं पारी करी मामू मरबार लागि गुटे जगह के गलो केन के गली जानि छ आगो मणिभद्रा नदी कूल को गली बटरे भेटली नीलमाधई कृष्ण बोली न जानी सही गोपते विरती कली गो मोहि बोलो राधा रानी की आगो तांकर स्वर्ग मते दुईटी संतान से तमर भंजा गो गोपपुर आगो तांकर स्वर्ग मते दुईटी संतान एले से छुआ मन करना काय ना बोलु दिले प्रबल प्रवीण टे तांग नाम गोटे तांग नाम प्रबल प्रवीण टे तांग नाम गोटे तांग नाम মই তো পাইছা দুই সন্তান চুণ আহে সূর্যজন ইটা কহেলি বিভাজন ন চুণ আহে সূর্যজন जेते बेले में कृष्ण भगवान कराड़ू दुईटा छुआ पाइले जदर भी गुटे नारी तार मनुष्य नहीं थिबा और अलगा आड़े जदर भी छुआ जन्म करवा बेले से नारी के काना बोलबे असती नारी बोलबे मोर तो मनुष्य नहीं न मैं कृष्ण भगवान कराड़ू दुईटा छुआ पाई जाइथिले हेले से कथा के जानि करी गोपपुर लोग केते कथा कहले राधा गुटे असतीटा पूरा बिटपी नारी होइले हेले जेते बेले से कृष्णंकर काने से कथा पड़ी जाई छे राधा तो प्रकृति असती नहीं से ताकू तार बापा साप्य लागि थिला बोली करी बारली राधा बांधन नहीं से मैं परीक्षा करी देमी बोली करी कृष्ण भगवान मोर संगे रति प्रीति कर दे करी मैं ताकर आड़ दुईटा छुआ पाई थिले हेले कृष्ण भगवान फेर के परीक्षा करी करी जने देले राधा असती नहीं से बोली करी बेस बेस कहि दउ छ सुनो थ हां आगो दिने कृष्ण को हेला न बजरा निर्दादा मोर प्राणनाथ कौसदी कले गो छाड़े नाई जेणु न
অটে হি মোর গেলা অটে কৌশধি করে গো ছাড়ে নাই যেণু নবজর অটে সেই গো গেলা অটে সেই জ্বর হেলা সে জ্বর না হচ্ছে নবজ্বর সেটা যেতকি উষ কষা কলে বি নাই ছাড়ে নিজর মনর কথা সেটা হেলা কৃষ্ণ ভগবান সন্তা তাকু জ্বর হউতিলা জেনসি আড়ু ডক্টর পাতি আঘ সিনা এভে সিনা চলুছে গো আঘ নাই চালুথে হেলা কাহাকে ডাকি করি দেখে দিলে জানিছ বৈদ আসি দেখিলে নারী নারী দেখি কহি দেলে কহি মোর গেলা দেলে কহি উপায় কলে গোপে রহিব যেতেবেলে যশোদা মাকে কহি দিছন বৈদ বুড়া হাসি করি তোর পিলার নাই বচে তুই যদি গুটে পরীক্ষাটে করবু বলে তোর পুকে পাই পারবু না হেলে তোর পু মরি যাবা বলি করে কহিলে হেলে যশোদা মা কহিলে বুয়া মুই থামতন মোর পু ই অধা বয়স যদি তাকর জীবন পলে যাবা বলে মুই মা হেই করি কাই লাভ বইলে হেলে বৈদ বুড়া কাଣା কলে ছাড়বা গো বলি করে বৈদ বুড়া কে পছরালে হেলে বৈদ বুড়া কাଣା কহিলে জানিছ আগ সহে চিত্র কুম্ভ রহিতিব সে কুম্ভে নিশ্চয় নীল আনিব সেই নীর কৃষ্ণ গাধইলে জ্বর ছাড়িব বৈদ কহিলে তারপরে কানা হেলা জানিছ বৈদ বুড়া বইলে যে মঠিয়া থি 100টা কোঢ়া থিবা সে মঠিয়া থি যদর বি যাই করি তুই যমুনা নো পানি আনি করি তোর পুও কে যদর বি গুধাবু তারপরে যাকরি তোর পুও ভলবা না হেলে ভাল নে হয় বইলে হেলে যশোদা রানী আশ্চর্য হই গলে হয়ে গো বৈদ বুড়া তুমি গনি গুজা পিছ কে গো গুটে মঠিয়া থি গুটে কোঢ়া থিলা পানি নাই আসে আর ই 100টা কোঢ়া থিবা যে যমুনা নো পানি আসবা ইরা তুমি কথা বলি করে কথা কହୁছ বলি করে কইলে হেলে বৈদ বুড়া না বইলে জানিছ নিশ্চয় এবা বইলে কেনতা কলা এবা বলি করে কইলে জানিছ যে নারী যদর বি সতী হইতিবা গুটে পতিরে মন দেই করে রহিতিবা সে যদর বি পেন আনি করে গুধাবা বেলে তোর পো ভাল হেবা বলি করে কইলে জানিছ আগ যে স্ত্রী সতী হইতিব সে কুমে নিশ্চয় নীল আনিব সেই নীর কৃষ্ণ গাধইলে জ্বর ছাড়িব বৈদ কহিলে যশোদা রানী का बोले जाइछो ई गोपपुरा तो खाली राधा के छाड़ी देले सबे सती अछन बोले अच्छा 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 और सबके गुटे गुटे माठिया देले से माने जमुना के पैंट नहीं गले हेला कहरी थी पैंट नहीं आसला ई आघो नटु थिला हेला कहरी थी पैंट नहीं आसला
हेले जेते बेले काहरी थी पेन नहीं आसला मी से कथा के सुनु थे राधा सती बोले बेले मते ଟିକେ खराब लागला नहीं कहनो बुआ मते केनता कथा कहि दउ छन बोले ततरा जेते बेले समय पेन नहीं जई छन जमुना के काहरी थी पेन नहीं आसला लास्ट के जसोदा रानी मोर पाक के आइले मुई तुमको सती बोली कर कहतनी तबन जेतरी प्रकृति रे सती बेले ई माठिया नहीं करी जा जमुना न पानी आनबो जेते बेले हता कहि देले मैं खुलखुल मुलमुल हे करी हसु थे आगो मोनी जे धरी न कलस मुख होता है हस हस गो मामू हस हस जमुना कूले प्रवेश हेली धर्म साखी रखी कुंभ कुकुराइली आगो कुंभ धरिया से धीरे धीरे गोटाए कड़ा रे झर झर गो मामू झर झर काहे लागो का पाप करछलु हे गुटा कथा कह हेले से सोहेटा कोणाती पेन नहीं गल्ला हेले हे अनस्पत कुन्हाती पान नहीं गल्ला गुटा कुन्हाने कहाला जे गल्ला कह देखुछो केनता पूरा प्रश्न पत्र छन देखो हाय हाय आगो से गुटा कोणाती काथि लई पेन गल्ला जानिछो कहि दे जेते बेले मी से बाटा पेन धरि धरि आसुथिली मामो बाटा मोर मा गुरस धुथिली बाछुरी होय गो हेले छुआ मन गंदा उत्पाद सन जानिछो तमर घर गाय रखिछो हां रखिछो केनता उत्पाद सन गुरस धुइला बेले बेले मोर मा से गाय बाछुरी के धरि नहीं पारे थे मते कहले मा धरियान पुता धरियान तिके धरि दे जे मैं गुरस के धुइबी बोली जेते बेले से बाछुरी के मी धरि देई छे से बाछुरी एको कर देथिला मोर दी है बेले मोर पादे टिके लागि जेथिला से तकर मल मूत्र गो सतिर पाप टिके लागि जेथिला बोली से कोणारे पाइन झरुथिला आगो नीर धरिया से धीरे धीरे गोटाए कड़ा रे झर झर गो मामू झर झर धरिया था मैं धीरे धीरे गोटाए कड़ा रे झर झर गो गेला झर झर रानी कृष्ण को गाधैली जर छाड़ी गला से श्रीपति मामू श्रीपति जेते बेला मैं पैर आनी करी गुधई जाई कृष्ण भगवान को ताकर जब सेते बेला छाड़ी जइसे तेथरा गोपपुर सते मते प्रकृति रे सती नारी बोली करी विश्वास कोले मामो एंता कथा वार्ता है आगो सती पड़र मुहेली सती बुझाई देली मामो आगो पिला इया से आज्ञा घरे अछन के नि बोलु छै मोर प्राण जे पछरे थिले आगो सती पड़र मुहेली सती बुझाई देली गला श्रीपति मोर गला श्रीपति बोली जैसे हमर गुरु आज्ञा पहुंचले थिले कहि दियो अरे तोते कहि देबी खुला खुला तोते कहि देबी खुला खुला रे गोपर नव छोएला रे गोपर नव छोएला तोते कहि देबी खुला खुला तोते कहि देबी खुला खुला रे गोपर नव छोएला रे गोपर नव छोएला गोपपुर रे विराट ए गोपपुर
ପଦ ଗାଈ ଗୋପେ ଥିଲା ହଁ ସାତ ପଦ ଗାଈ ଗୋପେ ଥିଲା ରେ ଗୋପର ନବ ଛଏଲା ରେ ଗୋପର ନବ ଛଏଲା ছন্তি লই রে 4 লক্ষ ছন্তি লই ওই বেলা কানা বাবু ছোট ছোট ছুয়াবো আগটেডা অছ 9 লক্ষ গো ছড়া বোছা 2 লক্ষ রে ছড়া বোছা 2 লক্ষ 3 লক্ষ গর্ভণী হইলা 3 লক্ষ গর্ভণী হইলা রে গোপর নব ছয়লা রে গোপর নব ছয়লা গোমাতাଙ୍କୁ ଛନ୍ଦି ପୁଣି ରେ ଗୋମାତାଙ୍କୁ ଛନ୍ଦି ପୁଣି ଶିଆଲ ପଟର ରସିରେ ଗାକୁ ଛାଂସୁ ଶିଆଲ ପଟର ଛନ୍ଦଣି ଗୋମାତାଙ୍କୁ ଛନ୍ଦି ପୁଣି ଆରେ ବସ୍ୟମନ୍ତ୍ରେ ଗୁର ଧୁଇଲେ ହେଲା ବସ୍ୟମନ୍ତ୍ରେ ଗୁର ଧୁଇଲେ ହେଲା ରେ ଗୋପହର ନବ ଛଏଲା ରେ ଗୋପହର ନବ ଛଏଲା विश्वास करो तुमर गाय चूल्हा बुढ़ा मुई होय कि नहीं दादा तम उलगी रेहु झगो आहा सर्वरिष्ठ शांति मानवती गुणवती लक्ष्मीवती बिलीवती अगरबती उठ उठ गुड्डा